परसों सूट पहने थी, कड़े धरया? ए, वो तो बाथरूम में सै, क्या हो गया? बाथरूम में सै? लत्ते धोऊंगी मैं तो, उनमें तो रंग लिकड़ै, उनने तो हाथ गेर धो दी, उनने तो। ए, ये लत्ते लुत्ते तो बाद में धो लियो। इब तक थारे पै काम ए ना बण्या है के? बणन तो लाग रहे हैं माँ, अर रोजाना 10 बजे ती बणे हैं। अर आज मैं तेरे बेटे भी घर नै हैं, तन्ने बेरा है, उनका जाए बिना इतने तो काम बण्या कोन्या। हाँ माँ, सही कहवै है, उनके उठे पाछे तो हमने रोटी राटी बणा के दी सै उन तै। अरे इब या पोछा मारण लाग रही थी, मैं इतने मखा लत्ते धो लूं। ठीक सै तो, जो भी काम रह गया ना, साइड साइड कर लियो दोनों जणी। फिर उड़ै भी तो चालणा सै, वा धर्म आली छोरी मैडल लेके आई सै, मंदिर में सवामणी ला राखी है, चूल्हे नै दे राखी है उन्ने। है ना? हाँ माँ। तू आज गया कोनी अपनी ड्यूटी पे? माँ, आज कोन जांदा मैं, छुट्टी है आज की तो, रक्षाबंधन रै तन्ने बेरा कोनी, उड़ै जा म्हारे काका आली छोरी के पोची बंधवाण। है भाई, तू पोची बंधवाण जाएगा, इतना खर्चा करेगा, अर तेरे काकी के कोई गुण एहसान ए कोन्या। सही कह है माँ, क्यों बेफालतू का खर्चा करो सो? हाँ, ये सही कह है माँ, पागल, छोरियां के तो पोची बंधवाण जाया करे, अर अपणा कुणबा में एक तो लाडली कोडली सी है। कोई बात ना, साल भर में त्योहार आवे है, सबका जी करे है, जाया होगा। ए जी म्हारा भी करे सै, अक वा घर आकर रक्षाबंधन पर राखी बांधे। ये फालतू का खर्चा कोनी, धर्म पुण्य का काम है, धर्म तो करया ही करे। बेटा, धर्म पुण्य भी उड़ै ए करया करे, जिसका किमे गुण एहसान हो। माँ, धर्म पुण्य से खातर ना करया करे। ठीक सै, तन्ने मानणी तो सै कोन्या, करनी अपने मन की है। माँ, धर्म पुण्य गुण एहसान खातर ना करया करे, अर सबके बस की बात ना धर्म करणा। ओ भाई, जो ये तो धर्म करण लाग रहा है ना, उन तो यो धर्म करके अर कुआं में गेरणा है, बाकी किसे के बस की तो सै कोन्या, करनी तन्ने मन की है। मेरा कहणा तो यो सै, वा धर्मे की छोरी देख ले, मैडल लेके आ रही सै, उड़ै चालांगे। रहण दे माँ, थम जाइयो। एक काम कर, बढ़िया बढ़िया ढंग के पांच चार सूट काढ दे, मैं इतना गाड़ी बाहर काढूं, कर तैयारी। ठीक सै, कर लियो थमने जो करणा, ऐसा तरीके से निपटा लियो काम अपणा, बाहर बैठी सूं मैं। किस तरह लिपा पुती के लाग रही है आज? कित जाण की तैयारी है? मंदिर में जाऊंगी। मंदिर में जाओगी? मंदिर में की करण जाओगी? खराब कराओ। वो जीमणा आज मंदिर में। मंदिर में जीमणा है? हाँ, वो माँ कहवै थी कि एक छोरी मैडल मैडल लेकर आ रही है और पूरा गाम का न्यूता दे रखे हैं उनने। और तू भी तैयार हो ले, साइड ते सारे चालांगे। पागलां आली बात ना करे तू। क्या तो पागलां आली की कर दी? आपके घरां ए रहा करो और राम राजी होगा ना, वो घर ते ही राजी हो जाएगा। मैं तो दुकान पर जाऊंगा कि मैं एक दो रुपये आऊंगे, उड़ै जाके काम में और फुंडा दूंगा। क्या था, ये तो आणे का जाणा है, तू किसे के जावै तो तड़के तेरे के वाणी ना होंगी। मैं माँ जाण लाग रही रे, सारा का जाणा जरूरी थोड़ी ना है। इब सारा घर जाके उड़ै बैठ जाओगे कि भूंडे लाग्या करेंगे। हाँ, भूंडे के लागे थे, चूल्हा न्योत कर रखे, सब ताई हम जावे, हम किमे न्यारे जावांगे। गाम तो बेरा ना कड़ै जाओगा, गाम के पाछे कोन चाल्या करे, आपका घर कन भी देख्या करें। घरां देख रख्या, घरां के देखणा था, काम बण गया सारा। काम बण गया सारा, रहण दे, किते कोन जाणा, आड़े बणा ल्यो रोटी पाणी, आड़े खा ल्यो, के बात ना समझ रहा अपणा। नू क्या तो बोलण लाग रहा है, अर अगड़ पड़ोस में तो बता जाया करें। अगड़ पड़ोस में जाया करें, किते कोन जाणा, आपका घरां रहो, मैं तो न्यू कहूँ घर भला होया करे। माँ ने कही सै, अर माँ लेके जाओगी। माँ ने न्यू कह दी, माँ एकली चली जाओगी, तमने कोन जाणा। सही है, मेरी तो बात कदे मानी ए कोन्या, जो आज मानेगा। तो मानण आली बात मानी जाया करे, बेमतलब की बात कोन मान्या करे। तो स्याणा यार, बेमतलब की बात थोड़ी ना है। बेमतलब की बात सै, बता, त्योहार के दिन ओड़ै मंदिर में जाके बैठ जाओगे, सुथरा लगेगा के? ढूंढ के साफ सफाई कर ल्यो। तड़कै एतराज भी उठ्या करें, फलाणे का चूल्हा न्योत दे रखी थी, अर आण जोगे कोन्या हुए। तो वा मंदिर में सै, उनका घरां कोन चूल्हा न्योत। फिर मंदिर में तो जाण के कर रखी है, कदे को घर ना आ जाए तो मंदिर में सारे आ जाएंगे। देख लो भाई, फिर वे बात करण लाग रही है, बात ने बार बार में। अरे तन्ने अच्छी ढाल बेरा है, उनका घर में कितनी की जगह है, लो तो खाली प्लाट भी कोना, जितने कढ़ाई चढ़ा देते, जद मंदिर में कर रखा उनने। तो उनने तो किम्मे करण दो लुगाई, जाणा जरूरी के? अपणा जाए बिना उनकी धोक पूजा कोनी होगी के, सवामणी को लागेगी के? कोई बात ना, पर गाम की तो बाण सबकी एक सी होया करे। जो मैडल ल्या रही है वो, आपां ने भी इतनी खुशी होणी चाहिए। क्यों गाम गुआंडा में दूर ताई नू रुक्का गया, अक फलाणा गाम की छोरी नू मैडल ल्याई है। तो बेरा पाट लिया ने, इतनी चर्चा बहुत होवे है। ठीक सै, कोन्या जाऊँ, कब है तो। और मेरा रोटी घाल दे, ले मैं काम धंधा पे जाऊं सवेरे पहली। त्योहार का दिन न्यू सै, दुकान ना खोलूंगा। मैं करूँ थी घर ना रहो आज। अरे त्योहार का दिन घरां को रहा करें, दुकान ना खोल्या करें। त्योहार के दिन आड़े बैठ जाऊंगा तो बता क्या मुनाफा होगा? ठीक। टोटा में और बड़ जावांगे। काम कर ले तू तो। कर लूंगा मैं काम, ले तावड़ी घाल दे। नहीं तो ये ले आ गया बरकत। लो। घाल लो बैग में, के हो गया? तेरे तीन कोई तीन चार सूट काढ ल्याइए, अर के सूट ल्याइए, जमादारणी भी कोनी पहरे इनने। क्यों ना पहरे? मैं तो ये सिमा के पहरूं सूं, कितने भरे पड़े मेरी अलमारी में। अरे तू बंगालन वर्गा मुंह आली, ये सूट पहरे तू, तेरी अलमारी भरी पड़ी सै, 1500 से 2000 रुपया तै घाट का एक भी सूट कोनी तेरे धोरै, करै बकवास। फेर के हो गया? मेरी माँ देवे है मन्ने तो बार त्योहार पे, जब पहरूं सूं मैं तो। रहण दे, रहण दे, घणी झूठी बोल बड़ाई मारण घर के की, जाणूं सूं जिसे करोड़ी थारे घर के। दुआवै तेरी माँ, पाछी ल्याया ना 10,000 रुपया सामान दुआ के ने। हाँ तो फिर ब्याह राखी सूं तेरे, ल्यावे क्यों ना गा दुआ के? अर रही बात, मन्ने तो तेरी माँ तै भी कही थी, दो चार सूट काढ के दे दिए, इब अगली ना दिए तो मैं के करूं? ये पूरी अलमारी थोड़ी ना उसके खातर लुटा दूंगी मैं। तू तो पाछे ब्याही आई है, तू 10,000 के ले, इसके 5,000 के छोरी कन दे के आऊंगे, बाहर सै मेरी, काका की छोरी तो के बात होगी? अच्छा, तन्ने जाण की बड़ा नौबत पड़ रही, वा क्यों ना आ जाती अड़े? अगली का नणंद आऊंगी। हाँ। इज्जतदार घरां की है, सारी चिंता रख अगली आप। ना, हमने तो किते जाणा है कोना, हमने के अपणे घरां जाणा होगा, म्हारे के भाई सै। थारा भाई सै, तो थामने खड़े खड़े जाणा सै, और कुण थारा होगा? बांध के उल्टी आ जाएगी तू तो। उसका तन्ने बेरा पांच तो नणंद सै छोरी के, उनका भी करणा, सूट का, कपड़ा का, लत्ता जुत्ती का। तू कह दे, मन्ने किमे ना दिखता, मन्ने सिर्फ अपणी बेबे दिखे सै। दिखे तू भी है मन्ने, फिर वो डाल दिखे सै तू। ठीक सै, ले जा इन सूटां ने, जा। इनका के ले जाना, और ले ढंग के सूट काढ के ने। मेरे जो थे ने, वे दे दिए, जे घणे नखरे ठाटे ने, तो बाजार में तै लेके चला जाइए, जा। बाजार में तै लेके जाऊंगा मैं, और तू के मन्ने ही न लेके जा के धर ले न, सिमवा लिए तू है, ठीक है। अरे तो जब इन सूटां में कमी के है, बढ़िया चुन्नी है इनके भीतर। अच्छा ही के सै इनमें। ठीक सै, तन्ने तो म्हारे सूटां में नखरे भावेंगे, और जब मैं पहरूं जब ना कहवे तू, अब ये सूट बढ़िया ना लगता, चल बाजार में दुआ के लेके आऊं। उसकी दुरानी जेठानी देखेंगी, के कहेंगी, हैं? अब तो भाई आया इसका, के लेके आया है? जिसा ब्योंत सै ने, जिसे सै, उसे दे दिए। इब न्यू थोड़ी ना सारी संदूक उसके ऊपर झोंक दूं मैं। डट जा ब्योंत ने, तू कमावै के? कमाणिया करणिया धणिया मैं सूं इस घर का, खूब दाम दे रख्या परमात्मा ने। तन्ने लेके जाणे तो ले जा, घणे डोलरे तो करे ना। थारे घरां पुचा दिए, तेरी माँ सिमवा लेगी, तेरी बेबे सिमवा लेगी। ठीक सै, सिमवा लेगी। जब इन सूटां में के कमी है बता, दाऊं तो सुथरे हैं। किसी बढ़िया इनकी चुन्नी ले, लैस आली, फिर भी नखरे छाटे सै तो छाटेगा। प्रोग्राम तो घणा ही बढ़िया कर रख्या था। सूटा जोर का था माँ। हाँ। आजा, नींबू पाणी बणा ल्यूं मैं, हजम हो जाएगा यो। नींबू पाणी बाद में बणाइए, पहले मन्ने न्यू बता, उस छोरी तै 500 का देण की के जरूरत थी तन्ने? के बात होगी माँ, गाम की छोरी थी। ए, वा किमे कमा के ल्यावेगी ना, लागी सै तो अपणी मर्जी तै लागी सै, अर किमे कमा के ल्यावेगी तो अपणी माँ ने अर बाबू ने देगी, आड़ै ना देके जावे। आए सब देण लाग रहे थे। आए फिर ठीक सै, सब देवे थे, 10 रुपये दे दे, 20 दे दे, घणे म्हारे हाथ मारे तो 50 दे दे। माँ, बेटी 500 रुपये होया करे कोई। फिर बेटी का दिया होया कि तो ज्यादा अपणे बस, रहण दे, इबे मैं बैठी सूं ना जिंदा जागती, मैं तो किमे सूं ही कोनी, म्हारे तै ऊपर होके लुटा दे तुम तो घर। बेहूदी किते की। ए माँ, मैं बणाऊं नींबू पाणी। बता, जवाब दे मन्ने। ए माँ, तू तो खामखा चो में आई रह है, इसी कोई बात ना है। अरे जी कर गया मेरा भी, धरे थे 500 रुपये तो दे दिए। फिर मैं किमे कोन्या, मेरे तै पूछणा जरूरी ना समझ्या तन्ने। माँ तो लुगाइयां में बिचड़ रही थी, अर ओड़ै देण लाग रहे थे। देखी तो बतेरी, तू बेरा नी किते ओड़ै लुक रही थी, मन्ने दी आई, के बात होगी? बस रहण दे, न्यू देख लिए, आज है ना तेरी पहली और आखिरी गलती सै। आगे तै जे मेरे पूछे बाहर कदम भी धर दिया ना तो सोच लिए फिर किसी बणाऊंगी तेरे मैं। ना ना माँ, मैं बाहर तो कित जाऊं थी। कितने लाड प्यार तै रखूं ना, उसका नाजायज फायदा ना उठाओ ना। भाई हाँ, म्हारी सासू म्हारे तै किमे कहंदी कोन्या, तो अपणे मन की करो। माँ, पर मन्ने ना बेरा था कि तू मेरे पीसे दिए का इतना बुरा मान जाएगी। जब मन्ने बेरा होंदा तो तेरे हाथ दिवा दूं। और मंजू, मन्ने बुरा इस बात का कोनी लाग्या कि तन्ने अपणे हाथ तै पीसे दिए हैं। बुरा इस बात का लाग्या कि तन्ने थोड़े नहीं, 500 का नोट दे के आई है। जे देणे ही थे तो 10-20 दे और। माँ, 10-20 नै कौण बूझै आजकल? अर भगवान की दया तै अपणा भतेरा सुथरा काम चाल रहा है, जब तो दे दिए। हाँ, तमने तो ये सारा किमे बणा बणाया मिल गया ना, जिब बात आवै है। मन्ने पूछ के देख, न्यू कह्या करै, बूंद बूंद तै घड़ा भरया करै है। ये कदे 10-20, ये सारे जोड़ जोड़ के ना आज यो मुकाम आया है। न्यू ए कोन्या ना कभी यो पहले दिन तै ही था, किसे दिन देखे हैं ना, वो हमने बेरा है। कोई बात ना माँ, जै तन्ने इतना ही बुरा लाग रहा है ना, तो आगे ना करूँ कोई सा काम। हाँ, भलाई इसे में ही है। ये घणा घी हो ना, तो दीवारां के लगाण का कोन्या होता। भई म्हारे तो घर नै घणा ही सै, दीवारां पे चोपड़ द्यां हम। कर ले अपणा काम जाके। ठीक सै माँ, सवेर पहला दिमाग खराब करके छोड़ दिया, बता। हे, मेरे तो या मळमळाहट सी कई दिन रहवैगी। 500 का दे के आई है, बता। 500 में के कोनी हो हर घर में। हे बेटी, चून ना लिया करूं मैं, क्यां में घाल के ले जाऊंगा, और किमे है तो कोनी मेरे धोरै, इसमें तो दाणे हैं। किसी बात कर रहे हो ताऊ जी आप? अर मांगणिये तो चून ए मांग्या करें। बेटी, मांगणिये चून मांग्या करें, तेरी बात सही सै, पर मेरा तो है ना, बेटी का ब्याह है, अर गरीब आदमी हूँ, अर घरआली सै कोनी, इब न्यू मांग तांग के ही करणा पड़ेगा। जै एक सूट हो ना, तो सूट दे दे बेटी। सूट तो ताऊ जी मैं दे देंदी आप ताईं, पर वा मेरी सासू कोन्या घर नै। मेरी सासू होंदी तै जमा बढ़िया आला सूट देऊं। और ठीक सै बेटी, कोई बात नहीं। यो चून कागज में घाल लिया तो फिर इसमें घाल के ले जाएगा ना, तो यार सारा वो हो जाएगा, यो चून बचा ही कोनी आएगा। क्यों सब गेहूं घाल रहे हैं, चून को घालता ही कोनी। कै बेटी हैं ताऊ जी आपके? मेरे तो दो बेटी हैं बेटी। अच्छा, दोनों इकट्ठा ब्याह करोगे के? ना बेटी, एक तो छोटी है अर एक ब्याहण माण हो रही है सुवासण। कोई ना ताऊ जी, देखिए मेरा भाई आया था इब रक्षाबंधन पे पोंची बंधवाने, और वो ल्याया था एक सूट, बेड पे ही धरया है। और देखो। ए बेटी, ल्या दे, भगवान तेरा भला करेगा, हैं? अर म्हारा गुजारा तो थारे बरगां सहारा ही है बेटी। ना, ठीक है ताऊ जी। और चाय पाणी, रोटी पाणी खाई आपने? हाँ बेटी, रोटी तो गेल खा के आया था। अच्छा, अच्छा। थी एक तेरे बरगी भली बेटी, उसने खवा दी थी रोटी तो। कोई ना ताऊ जी, देखो मेरा भी बाप कोन्या, और आप मेरे बाप के उम्र के हो। ए लाडो, सब बाप हो हैं, हैं? अर न्यू समझ लिए, मैं भी तेरा बाप तो हूँ। हाँ, मैं इब ल्याई, 2 मिनट रुको। बड़ी भली छोरी है, देख, बेचारी दुखिया है, जिसका माँ बाप ना हो, उसने दुनिया में देखा है के हो, हैं? मैं कहूँ, बस बालकां के सिर तै माँ बाप का साया टेम तै पहले नहीं उठना चाहिए। दुखिया ही सार दुखिया ही जाणे। ताऊ जी। ए बेटी, भगवान तेरा भला करे। देखिए ताऊ जी, जब मेरी सासू बाहर होंदी, घर ना होंदी ना, तो पक्का चार सूट करूँ और मैं। कोई ना बेटी, अर भगवान यो तने एक दे दिया ना, यो भी सोया बरगा दे दिया। लाडो, न्यू कहा करे, दान पुण्य तो एक पैसे का ले ले, अर चाहे लाख का, बरोबर हो है। कोई ना ताऊ जी, जे आड़ै फेर कदे आओ ना, तो आ जियो लिकड़दे बड़दे। ठीक सै बेटी। समझियो। ए बेटी, भगवान तने खुश रखे। जिंदगी में कदे तने दुख नहीं आओ कोई। ना बेटी, इब कोनी पींदा। देख, ब्याह कती सर पै आ रहा है, अर घणी जिम्मेवारी होगी बाप के सर पर बेटी। हाँ, समझ सकूँ ताऊ जी मैं। कोई ना ताऊ जी। ठीक सै बेटी। देखे ना, करम करम की बात हो जाए है। किसे के करम में धन दौलत सब कुछ लिख दे परमात्मा, लेकिन अपने ना लिखता। अर जिसका अपने होवे है, उनका। के सोच में पड़ रहा तू? सोच में के पड़ रहा हूँ माँ, इस अमित ने तो है ना घर का जमा भट्ठा बिठाणा है। क्यों, के हो गया? तीन चार 50-50 हजार रुपया सामान गिरवा लिया दुकान में। इसे इसे आदमी उधार करे हैं, उनके गाम में पूछ ना, घर ने पूछ ना, बाहर पूछ किते। बेरा कोन्या, इस छोरा ने के जचा राखी सै, दाऊ पढ़्या लिख्या सै, अर सुथरी ढाल बेरा है इसने। उधार ले जाणी है ना, एक बार तो ले जाएंगे, पाछे शकल भी कोन्या दिखावां। ये बार बार कह के बस तामा जमवाऊंगा इसका मैं। कोई ना, मैं बात करूंगी उससे। ले, यो आ गया। के बात करां? बता भाई, के बात करां थी? अरे बात तो नू करां थे, ये दुकान का ताला भेड़ने की सोच ली है तने? भाई, दुकान के क्यों ताला भेड़ांगे? दुकान का ताला भेड़ दिया तो अपना काम कुकर चलेगा? चार पीपे टेक रहा है, वो भी खाली पड़े सै। तो भाई, कोई उधार देगा जिद उसमें सामान भरवावांगे ना। क्यों दिया करे भाई उधार में सामान? तो भाई, नाट्या तो कोन जावे है। बेटा अमित। के करां, कोई बुजुर्ग आदमी चल जा गांव का, फिर नू कहंदे हांडेंगे, देख ले, गए थे अगले के, और अगले नाट गए बोल्या। ओ भाई, रहण दे इन बातां ने, दुकानदार है तू, समाज सेवी कोनी। हाँ, समाज सेवी करणिये घणे बैठे सैं, अर तू शहर में रहण लाग रहा है, गांव में कोन्या रहता ने। कोई सा आ गया, बस अपनी बेबसी बता के हाथ जोड़ लिए, आपां ने सामान उठा के दे दिया। तो माँ, शहर में के काम के जांदी कोनी, सारा हांडै है गाम राम। हांडै है ना, तो इसका मतलब यो कोन्या ना कि भाई यहाँ कोई भी आया, उसने सामान उठा के दे दिया। चल मानू हूँ सामान दे दे, पर इतनी इतनी उधार होया करे सै के 50-50 हजार रुपया की। तो माँ, अगले करार कर ज्या, बोले आज नहीं तड़के देवांगे, महीना में देवांगे, सवा महीना में देवांगे, और वो आज तड़का उनका आके कोनी देंदा। एक बात बताऊं तने, उनका घर ने चल्या जा, अर उन तै नू कह दिए, मन्ने इतने पैसा की जरूरत सै, दिखाने तने कोई सा दिया है के? तेरे मांगे है ना पीसे, वो भी कोन्या दे। माँ, या बात तो ठीक है, एक दिन गेड़ा मारना पड़ेगा मोटरसाइकिल पे। जिन जिन की उधार रह रही है ना, सारे घरां जाऊंगा, आज के घरां दे दे। ऐसे ऐसे आदमी उधार कर रहा है, उधार में सामान चाहिए, जिब तो आऊंगे इसके धोरै, नगद पीसे में ल्याऊंगा और किसे के तै। अरे वे तो चाहवैं ही नू सै, नू टोंदे रहवैं हैं। हाँ, बस किसे ने गाम के ने जे शहर में दुकान कर राखी है, उड़ै चल लांगे, अपणा भी पीसे सै कोन्या, फसल आवेगी जिब दे देंगे, फसल आवे जिब आगे पहले और खसम घणे बणा राखे होवैं, उनके दे के आवां वे। देख ले माँ, इब अपणा ताऊ रामफल के 15,000 की उधार हो रही है। Our new बोल्या, 9 तारीख ने दे दूंगा। इब 9 तारीख भी गई। आज तारीख तन्ने बेरा है? पूरी पड़ गई भाई। 9 तारीख की कही थी, तारीख 26 हो रही सै आज। दिमाग कड़ै सै तेरा, कड़ै ध्यान रहवै है? अर ने ना देंदा हो तो उसका घर ने तो मैं चली जांगी, उसका के, वो तो छाया भी देगी उसकी। तन्ने एक सुथरी बात बताऊं? बता भाई। इस दुकान ने छोड़ के और किमे धंधा लाग जा, या तेरा दुकान फायबे कोनी रही। भाई, एकदम तो किमे कोनी फायबे, आस्ते आस्ते सारे काम बन जाएंगे। बेटा हरीश, फावड़े में तो के कमी थी, नू बता, दां सूधी ढाल चाल रही थी, सारा किमे खर्चा पाणी काढ के भी 50-60 हजार रुपये बच जाया करते, या उधारी ले बैठी ना। वा चालदी न्यू ए दिख्या करे थी, लोग उधार में ले जाते बैग भरवा भरवा के ना, जिब चालदी दिखे थी, बंदरी का क्या हुआ है, मन्ने बेरा सै माँ के चाल रही सै। भाई, देख, इबकै तो मन्ने कर दी गलती, दे दिया उधार में सामान। ये पीसड़े लिकड़ गए ना, आगे तो मैं बोर्ड टंगवा दूंगा उधार पर। इब इसका सामान ना करवावां, तो ताला लागण वाला काम। नू बता मन्ने, गाम में कौन कौन सा है जिसके धोरे पीसे रह रहे हैं? बेरा है, छोरा तो होगा, कह देगा, आधी हाण तो वो भीतर बैठे रहेंगे खसम, और लुगाइयां ने बाहर भेज देंगे, घर ने कोन्या। मैं जाणू सूं इनकी फितरत ने, तन्ने कोनी बेरा। उनके है ना सारे के नाम लिख के और मन्ने बता दिए, यो फलाणा आदमी सै, यो फलाणा आदमी है, आपे कढवा ल्याऊंगी मैं। ठीक सै माँ, यो काम तू ही करिए यार, घरां जाके आइए। देख, मेरे पर तो इब घणा बोल्या कोनी जावे। बेटा। लुगाइयां तेरे लग कहना, लुगाइयां ने काढ दे बाहर, अभी कह दे 2 मिनट लग लिया, म्हारा तो सही कोनी घरां, म्हारा तो बाहर जा रहे हैं। बताऊं के? दे चल जाओ चाहे। भलाई का टाइम कोनी रह रहा, टाइम देख कौन सा चल रहा है। आज तू किसे धोरे चल जा के मन्ने पैसा की जरूरत सै, कोई काढ के राजी कोन्या, होंदे सोंदे नू कह देंगे, म्हारे धोरे कड़े पीसे हैं। एक बोर्ड लगवा ले दुकान पे, अगले पासे चेप्या करे ना, उधार मांग के शर्मिंदा ना करे। ठीक सै भाई, यो ही काम करूंगा एक, है। हाँ, ठीक सै ना। देख, तेरे भाई ने इतनी मेहनत करके तू लगवाया सै, कौन करवा दे है? आजकल बताऊं ना, माँ जाए भाई भी कोई अपना कोन्या होता ने। ये तो शुक्र मना, तेरा भाई तेरे पक्ष में बोलण लाग रहा है, सारा काम तेरा आगे तागे करण लाग रहा है। इबके इबके तो मैं इसने कह के सामान और गिरवा दूंगी, पर जब मन्ने इबका बेरा लग गया, तन्ने किसे ते उधार दी है, तो फिर सोच लिए। ना माँ, आगे कोई ऐसी गलती कोनी हुई, तो होगी थी। होगी थी, ये गलती कोन्या, ये जानबूझ के करोड़े काम सै। लिस्ट बना ले और फोन नंबर लिख के दे मन्ने, जिस जिस में पीसे आवे हैं। हाँ, चल बता मन्ने, किसमें कितने रुपये उलझा रखे हैं। हे भगवान, दोनों के जैसे रहवै है ना, दोनों भाई मिलजुल के, नुई संपत्ति बनी रहवै आपस में। देख ले, एक में थोड़ी सी दिक्कत आई, दूसरा ने मिनट में संभाल ली। नहीं तो लोगों के देखूं हूँ, कोई किसे का कोन्या होता ना। इस तो बच रहे हैं, भगवान ने सुथरी सुण राखी है बस। ओ भाई हिमांशु, राम राम चल भाई। पड़या। हाँ, राम राम तो ठीक सै। वो पीसड़े दे दे यार। पीसड़े? उधार सामान ले आए थे अपनी दुकान में तै। अरे ले आए, कितने हैं तेरे? कितने के ना, 17,000 हो रहे हैं यार। 17,000 हो रहे हैं यार, इब तो कोनी भाई। तो यार थारा इब कद आओगा? मन्ने भी शर्म आण लागी रोज रोज थारा घर आंदे आणी। अरे मन्ने के तो अच्छा लागे नु रोज रोज घर आंदा रुपये मांगण खातर। भाई मन्ने कोनी बेरा कित्ते तै ठाके दे, मन्ने रुपये दे दे, मन्ने सामान भरवाणा है। अरे तेरे खातर तो खोला ही बेची दी मैं रुपये देणे भाई के, लेकिन यार के करां, खोला ने रुपये दिए कोनी ती। खोला रुपये कुकर देगी यार? अरे जिसते बेची दी वो तो दे अगला रुपये। तो न्यू कह दे ना आदमी ने कोनी दिए, तू भी उल्टी बात करण लाग रहा, बोला खोला ने रुपये कोनी दिए। ओ भाई। भाई अगला का खैड़ मारो जाके यार, मन्ने कोनी बेरा, मन्ने रुपये दे दे यार, घर के भी रोले करण लागे। बता कितनी उधार हो रही मेरी दुकान में तै, किस किस कै मांगण जाऊं भाई? अरे फिर दे दे इतने रुपये, खा के थोड़ी मरां हम रे। भाई मेरे नाम के तो तम खा के ही मर गए यार, 6 महीने तै भी ज्यादा टेम हो गया। इतना का तो ब्याज आ जाए 17,000 का, अगर किसी ने ब्याज पे देऊं तो। फिर महीना दो महीना और डट जा भाई, दे दे इतने रुपये। यार तेरा महीना दो महीना आंदा ए कोनी, पाछली बार आया था 10 दिन का नाम लियो था, फिर उस तै अगली बार आया एक महीना का नाम ले दिया, इब तन्ने 2 महीना का नाम ले दिया यार। भाई एक बात राख लिया करो, कोई करार भी होंदा होगा। हाँ करार हो भाई, बेरा मन्ने, लेकिन इब जाऊं था मैं, उससे तो जाऊं था रुपये लेने खातिर यार, 50,000 रुपये सै। भाई मन्ने कोनी बेरा कित्ते तक करके दे, मन्ने आज रुपये दे दे। आज तो कोनी बणैं भाई रुपये। तो कद बनेंगे यार? 5-4 दिन तो दे यार, 17,000 रुपये थोड़े थोड़ी हैं। 17,000 भाई, सामान लिया जिद ना दिखे तमने? दिखे थे, फिर मामी ने गिनू ब्याज दूसरे पर चढ़ जाएगा राख। देख भाई, मैं न्यू कहूँ, इब तो थारी उधार कर ली, अगर तम इसे काम राखोगे ना, आगे थारी उधार भी कोनी करेगा कोई। वो आधा सामान खराब भी था, वो कोनी देखे तन्ने? भाई, सामान किमे खराब कोनी था, सारी डेट चेक करवाई थी तेरे आगे। तू पढ़ा लिखा होगा, अनपढ़ तो कोनी था, अनपढ़ ने तो लोग पागल बना भी दे, पढ़े लिखे भी पागल हो जाओगे के? वो थारे चीनी लाए थे, चीनी कट्टा लाए थे, और वो कट्टा देख ले, वो आगे देखा पट्टे पड़े सारा, मेरा सही बोल दिया रास्ते में। तो भाई, उस टाइम तन्ने चेक करना था, वा गलती तो मेरी कोनी थी। स्कूटी पर टेक के ल्याया था, किते पाट गया होगा भाई, अखड़ी उखड़िया में। भाई, स्कूटी में कंडे को लाग रहे होंदे जो पाट जाएगा? मन्ने कोनी बेरा भाई, मन्ने तो उड़ै तै सारा सामान संभलवा के सुथरी ढाल पैक करवा के फिर दिया था तेरे तै। दुकान वाले ने हमेशा लीमी खींचनी चाहिए, और तू सिर पर चढ़न लग गया मेरे रे। भाई, बाणिया कोनी मैं जो नरमाई तै काम ल्यूंगा। कितने दिन हो गए, गरम होना भी आवे मन्ने। बावला दिन बात बेरा कोनी, नाटे कर्जा पाट्या। भाई, नाटे काम कोनी चाले, पीसे लेके छोड़ूंगा। अच्छा, पीसे लेके छोड़ेगा? हाँ। फिर छोड़ा के जब पीसे ले लिया तो? घणा स्याणा ना बणे, गाम राम की पंचायत कर दूंगा और सारा गाम में थू थू होगी, रुपये भी देगा, कदे न्यू सौदा हो। गाम वाला ने सारा ने बेरा है कि मामी ने तो खा के दिया ही कोनी। दोगे तम, सारे काम करोगे यार, सही आला के तम फटके कोनी हो, मैं बताण लाग रहा हूँ। तो फिर वो सही आला भी कोनी लागदा मन्ने। क्यों, के बात है? मेरा घर परिवार कोनी, कुणबा कोनी? मेरा भाई ने बता दूंगा ना, उरे आओगा, थारा धरती में नास लागेगी जाके, सारे काम करेगा। मैं तन्ने कहूँ प्यार तै मान जा। अच्छा, म्हारा भाई भूई सै ए कोनी, इसका मतलब हम तो सुनने का कराना है। तो भाई, भाई होंगे भलाए थारे, खोट कोनी कर राख्या यार, खोट तन्ने कर राख्या, रुपये ना दे के। अरे फिर मैं कद नाटू सूं, तू आके सिर पर चढ़ रहा मेरे। अरे तो भाई, यो नाटना ही हो गया यार, कोई टेम बता दे, हाँ उस तारीख ने दे दूंगा। फिर टेम बता तो दिया तेरे तै, रुपया होंगे दे दूंगा। दे भाई, मैं बताण लाग रहा हूँ, किसी की मजबूरी में साथ दी ना, उसके गेले न्यू नहीं करया करे। आगे भी मजबूरी आओगी, आगे भी सामान लेण जाओगा। ओ भाई, दुकान और भी घणी है, तेरी एकली कोनी। भाई, दुकान और होंगी, मन्ने कोनी बेरा। तड़कै आऊंगा, तड़कै मेरे रुपये दे दिए, एक दिन का और टेम दूं, और पाछे मन्ने ना कह दिए भाई, के कर दी, के ना कर दी। के करण लाग रही है? ये बेबे कुछ ना, थोड़ी बार फोन चलाऊं थी, काम निपटाए सै। तू बता, माँ कित जा रही? माँ तो बाहर जा रही है काकी धोरे। ए, माँ होंदी ना, तो एक गरीब सा माणस आया था, अर दो चार सूट दे दिया, अर उसकी छोरी का ब्याह था बेचारे की का। बेबे, मैं तो है ना, वो मेरे भाई ने दे के गया था रक्षाबंधन पे एक सूट, वो दे दिया मैंने तो। ए बावली, ये नुए हांडे जाया करे दर दर ठोकर खाते। क्यों, इनने कमाण की तो आदत सै कोन्या, फ्री का खाण की आदत हो रही सै। ना, ना, वो इसा ना लगे था। बेचारा जमा भोला सा माणस था। ये भोला ही मुंह बना के मांग्या करे। ये उम्र हो रही थी उसकी, ना काम बने उसते। अर जदे तो ना कौन न्यू कह के राजी है कि मेरी बेटी का ब्याह है, मन्ने सूट दे दो, कोई पैसे दे दो। यो है तो इन धोरे एक बहाना होया करे सूट मांगण का, और फिर अड़े ते ले जाके ना, जाके सारे ने बेच देगा, और फिर गोज गोज में रुपये घाल लेगा, और फिर उन रुपया की पीऊगा सांझ ने दारू। ये सूट बिक जाया करे न्यू? क्यों ना बिकते, अपने पहरे ओड़ भी बिक जाएंगे। अच्छा जी। इतने सब बढ़िया सूट उसने दे दिए, बावली सी। ये मैं चुन लेकर गई थी पहले तो, मखा इसा उसा होगा, चुन तो सुनी थी बेच दे हैं, सूट साट तो कौन लेगा। तू भी जमा कती बावली रहगी, बाजार में सब किमे बिके सै। अच्छा है, लगे तो ना था बेबे इसा, बाकी उसके चेहरे पर न्यारी ए दिखे थी कि वो किमे न किमे मजबूरी है, और जब वे मांगण लाग रहे हैं, इसा आदमी तो कोन्या था वो। अर बेबे सारे एक से भी ना होंदे, एक आधा माणस है ना, सारया ने बदनाम कर दिया करे। पागल ना बने तू, यही सही मुंह बना के रख्या करे। अक आगला कती इन्ने न्यू समझे कि भाई इनका कुछ नहीं है, इधर कुछ नहीं है, घणा मजबूर सै। ये इनकी शुरू ते आदत रहा करे। ए कोई ना, मन्ने तो दे दिया एक सूट, चाहे ब्याह हो और चाहे ना हो, मन्ने तो अपनी तरफ तै दान कर दिया। और आगे तै ना दिए, मैं तो तन्ने यही शिक्षा देऊं सूं। तू ए सुलट लिया कर, या कोई मांगण आला। ठीक सै, मन्ने बताइए तू इब की बार। बता, कती बावली रहगी। तगाजे तगाजे में तो वा तसला ही भूल आई घेर में। कोई ना बेटा, सांझ ने जाणा तो सही, फिर उठा ल्यावांगे। अर नू कहूँ थी। हाँ। मंजू, एक मांगण आला आ रहा था, उन्ने सूट साट दे दिए सैं आज उसते। सूट दिए सैं? और न्यू बोली, जो मेरा भाई ने रक्षाबंधन पर सूट दे गया था, मन्ने तो वो ही दे दिया उसते। भाई, या लुगाई मानण की नहीं सै। इतनी प्यार तै समझाई थी या बिठा के, बगैर पूछे काम करे है ना, मन्ने एक खोटी आंख ना सुआन दिया। माँ, तन्ने बेरा सै, मांगण तांगण आले नू ए हांडे सै, न्यू बोली जी वो तो नू कहवै था, मेरी छोरी का ब्याह सै। ए मखा ये नू ए करके सूट मांग्या करें, मखा जाके उनने बेच कर सांझ ने दारू पी के सोया करें। ना, फेर नू बता ने, बालक तो रह ना रही या, इसने के इन चीजां का ज्ञान कोन्या, पढ़ी लिखी सै, दाऊ घर गृहस्थी आली हो रही है, काल ने बालक चिलकां आली हो जाएगी। माँ, इन्ने समझा दे, देख, अच्छा कोनी होता नू घर लुटाणा किसे पे, ठीक सै। अर ये तेरे दोनों बेटे बाहर जा कमाणे, इन तै बूझ के देख, ये कितनी मेहनत तै कमावे हैं, आगले की दाब माने सै, कितना वो करे सै ये। फिर इसने इस बात का के बेरा, घर ने कर लिया काम, बना लिया, खा लिया और सो लिया, बस यो काम आवे सै। पीसे कमाण जाओ ना बाहर, जिब बेरा लागे। वो ही तो, मैं तो समझाऊं थी, पर नू बोली ना जीजी, ठीक सै, मन्ने तो दे दिया। मैं ठीक सै बेबे, और के करूं माँ? इब काल ने आपां भी घर तै बाहर आ रहे हैं, कोई मांगण आला आ जाएगा, उसने फिर पकड़ा देगी। चुन भी दिया सै। हे भगवान, अरे चलो मान ले, चुण चाण तो सारे दे सै, दे दिया, कोई दिक्कत कोन्या। पर या कौन सी बात होई, सूट उठा के दे दिए? काल ने तो वो किमे और कह देगा, नू कह दे, मेरी छोरी का ब्याह सै, कोई टूम ठेकरी पुराणी धरी है तो वा दे दे, या तो बावली वा भी काढ के दे देगी। दे देगी माँ, जै ये लक्षण रहे तो इसके। और तू किमे कहती सै कोन्या इसते। अच्छा, तन्ने के लागे सै, उस दिन भी कितनी धमकाई थी मन्ने या, मन्ने तो नू सोची ले, थोड़ा प्यार तै समझा दिया, बतेरी सै, पर मन्ने के बेरा था, ये इसे काम और करे पावेगी। इब तो इसने सूट दिए हैं, काल ने और किमे दिए पावेगी, फिर परसों ने या रसोई का सामान भी दिए पावेगी। किमे कोन्या, कदे कदे तो जी इसा करे ना, इनका घर क्यां धोरै फोन करके उनने बुला ल्यूं। माँ, मैं तो के बताऊं, मैं तो छिक ली इसते, सही बताऊं तो तन्ने। क्यां तै छिक ली भाई? बड्डी जेठाणी सै, सासू के बाद में जेठाणी का हक होवे सै। जे छोटी किमे नुकसान कर दी हो तो उसने समझाण का, जे घणी करे ना तो चाहे रेपटे की धर दे, मैं किमे कोन्या कहती तेरे ताई। ए माँ, रेपटे की बात ना होया करे, एक बात नू होया करे, तन्ने प्यार तै समझा ली ते चल तेरी मान ले। अरे मैं समझाऊं तो मेरी तो समझ ले, मेरी भी ना समझती या। किस माटी की बण रही है या? इसने किमे अक्ल नाम की चीज सै के कोन्या? नू घर कोन लुटाया जाया करे। अरे नू नहीं तो तेरे कानी देख के सीख ले, भई मेरे तै बड्डी सै, जेठाणी है मेरी, या देख ले, कुकर चलण लाग रही है, कुकर घर चलावे सै, वो तो इसके किमे सै ही कोन्या। माँ, मेरे आगे तो नू कहवै थी, अक वो घणा गरीब था बेबे, उसके आगे पाछे किमे ना था, घणा भोला लाग्या था। मखा ये भोले लाग्या करे, पर ना समझ में आवे माँ कती भी, चाहे तू कितनी समझा ले और चाहे मैं कितनी समझा लूं। देख, झूठ तो उसकी अड़ै ही पकड़ी गई। के कहा था, आगे पाछे कोई कोन्या, तो या बेटी कड़ तै आगी, जिसके ब्याह के नाम के सूट मांगे था यो। देख ले, जे लुगाई घर बसाण आली होगी ना, तो इन बरग्यां की बात नू पकड़ ले, पर ना, इसने तो घर लुटाण का मतलब सै ना, घर ने धरे थे, काढ के दे दिए। के बताऊं माँ, या तो नू ए संदूक ने लुटाती रहोगी, मन्ने तो लागे। अरे फेर के हो गया, जे इसके पीर तै आ रहे थे तो, यो पीर आले के घणे सैं, सारे अपने घर के तो सैं। नू हिसाब तै तो या सब किमे लुटावेगी, कर देगी, धरती पे ल्या देगी आपां ने तो या। ल्या ए देगी माँ, जै नू ए रहा तो। बेरा कोन्या, के सै अर के ना, समझ तै बाहर हो रही सै मेरे तो या। चाल इब घर कानी चाल, वो रोटी पो री होगी, चल ताती ताती रोटी खा लिए। के रोटी खा ले, के अच्छी लागेगी बता, नुकसान करे बैठी हुई। सब्जी तो सब्जी सब्जी पाछे बना लिए। के हो गया? मन्ने सुनी तू भिखारियां तै सूट साट दे है, घणी धर्मात्मा बन रही है। तो फिर के बात होगी, उसकी छोरी का ब्याह था। हाँ, तन्ने के बेरा उसकी छोरी का ब्याह था, उनके घरां जाके आ रही थी तू? उन्ने बताई थी अक छोरी का ब्याह सै, अर ज्यां तै दे दिए मन्ने। वो तो के बेरा तड़के के बता देगा, सारी उसकी मान लेगी। स्याणा इतना क्यां तै गरम हो रहा है, अर गरीब माणस के सहारा लगा दिया, शीश देंदा गया कती। हाँ, शीश देंदा गया है, हमने कोनी शीशां की जरूरत है यार। के बेरा गरीब था, के बेरा अमीर हो, इनके डोंडरे हो यार, नहीं है यार। दुनिया में के बेरा कितने गरीब सैं, किस किस का भला करेगी, कित कित छूट दे के आओगी, सारा घर ही उनते दे देंदी, घर नाम करवा दे उसके। या के बात हुई, अपने घर परिवार में जै किसे का ब्याह होता, तो उड़ै भी तो धरकाणी पड़े रे। तो घर में ब्याह होंदा, इनका के बेरा तन्ने ब्याह सै के, वाए तो बात तन्ने कहण लाग रहा हूँ। अगला बतावै था मेरे तै। अगला तो बेरा ना के बता देगा। एक सूट की तो बात है, इतना क्यों तो छो में हो रहा है फिर? सूट फ्री में आवै के, रुपया में कोनी आंदा? फिर म्हारे घर तो आया था। थारे घर दिया था। हाँ, आज तन्ने सूट दिया है, तड़कै बेरा के के देगी, परसों रुपये देगी, उसतै अगला दिन टूम ठेकरी और टपा दिए उसकै। नू क्यां तै बोलण लाग रही हूँ, इसा मन्नै अपना घर भी दिखै है, के देणा है, के ना देणा। अगर तन्ने घर दिखदा होता ना, तो उसतै यो सूट कोन देंदी। आज तो उसतै सूट दे दिया है, आगे तै वो अपना घर का आगे भी दिख गया ना, तेरे पंजा काट लूंगा। मन्ने के बेरा घर का आगे आवैगा के नहीं आवैगा, उनका तो काम है। इब बता, मन्ने थोड़ी ना बेरा है उसका। फिर आवै था तो गेट खोलना जरूरी था। वो आगे तै टपा दे, कह दे म्हारे घरां कोई कोनी, भीतर और पूछ जाओ तन्ने। ना, ना, बाहर बैठा था और कुआड़ तो खुले थे, उन्ने रुक्का मार लिया। तो कुआड़ खुले छोड़ने जरूरी है? तेरे तै कै बार कह दी, कुआड़ बंद राख्या करो घर के। तो फिर क्यां तै छो में हो रहा है, मांगते तो दे दिया करें हैं, मांगते तो आया करें, बसदे घरां में, न्यू बता। हाँ, बसदे घरां में मांगते आया करें, सारे मांगत्यां नै आड़े बिठा दे, आड़े सबका पूजा पाठ तू ही कर दिए, जो देना दाना वो तू ही दे दिए। फिर अगले के बेरा के मजबूरी होगी, छोरियां का ब्याह सै उसकी का, ज्यां तै मांगे। फिर उन्हें बातां नै दुहराण लाग रही है, छोरियां का ब्याह है, चाहे किम्मे ब्याह हो, आपका घर तक रोज में करना हो। के बेरा आज का टेम में भी लगा दे, आज के बेरा किस किस का ब्याह है, किस किस का सूट दे के आओगी, किस किस का तू कन्यादान लिखवा के आओगी। ना दूं आगे, मन्ने कोन बेरा था इतना द्वेष है तेरे मन में। द्वेष कोनी, आज तो कर दिया गलती, आगे तै गलती नहीं होनी चाहिए। ना होवे, तन्ने लागे या गलती। अरे एक बात बता, घर में तू ही थी के, माँ तै भी तो पूछ सके थी। माँ ना थी घरां, अर माँ हुंदी ना तो माँ एक सूट की जगह दो देवै रे। हाँ, माँ दो देवै रे, माँ तेरे तै ज्यादा समझदार है, तेरे की ढाल पागल बुद्धि कोनी माँ में। बण गया समझदार, आपकी आण जाणा तो बण गया धर्मात्मा। न्यू बेरा कोनी के करणा और के नहीं करणा होंदा। न्यू इसके बड़ बढ़ेंगे और। ठीक सै, कोन्या करूँ आगे। ठीक सै, कोन्या करूँ आगे। दान देण तै भी रोके जावे है, तो फिर बता, अपनी मर्जी तै सांस लेण देगा कि नहीं मन्ने? अच्छा, सांस लेण नै जणू तेरा गला घोट राख्या हमने। गला घोटण तो बुरा काम सै। इस घर में रहंदी कोनी के, मैं काम ना करती के? अक यो घर मेरा कोन्या? इब सब किमे मन्ने पूछ पूछ के करणा पड़ेगा के? तो इस घर में रोटी कोन खांदी तू? तन्ने ओढ़ण पहरण नै कोनी मिलदा, बरतण नै रुपये कोनी मिलदे? म्हारे तो यो काम तो होवै कोनी, लोगां तू आड़ै घर लुटाई जावे। कोना लुटाऊं। दुनिया की लुगाई तो इतनी समझदार है, अर म्हारली बेरा ना के बावळा बेटा पड़ रहा है। स्याणा, तो अपना काम कितना बढ़िया चाल रहा है, चाहिए तो तन्ने खुद नै न्यू। तो बढ़िया चाल रहा, आगे चाल के बारह चिणक भी होंगे, उन खातर भी जोड़ने पड़ेंगे। बढ़िया चाल रहा तो लोगां नू देंदे फिरी जावां। घर नै धरया था सूट को, दुकान पर तै ना पड़वा के ल्याई मैं। फिर और काम आ जाए, उसे तो देना जरूरी था के वो? ठीक सै बाबा, गलती होगी मेरी। हाँ, ठीक सै, गलती होगी। टूक पो राखे, कोन पो राखे? बनाऊं, साग बनाया है। हाँ, साग बनाया है। नू कोन बेरा भूखा भाळा लिकड़ के जा रहा है, टेम पर रोटी पाणी दे दिए उसने। औरां की फिक्र घणी सै, बस घर आला ही खारा लागे सै इसने। तावली घाल ले टूकां ने। हे परमात्मा, इसा के जुल्म कर दिया मन्ने? थोड़ा दान ए तो करया था। के बेरा के के सुणनी पड़ रही है। इस आदमी की अक्कल पर पड़ रहे पत्थर और कुछ नहीं। को बोलता ही कोनी, कई रुक्के मार लिए, लागे कोन को सुत्या है, जितना बोलते। के ताका झाकी करण लाग रहा भाई तू? अरे ताका झाकी के करूँ था भाई, हे बोलूँ था, मैं तो दाने दूने मांग्या करूँ। अच्छा, दाने दूने मांग्या करे के? तो हाँ। मन्ने एक बात बता, तू थोड़े दिन पहले इस तै आगले घर में सूट मांग के ले गया था के? इसमें तै? हाँ, इसमें तै। हाँ, हाँ, ले गया था, एक बेटी ने दिया था, बहुत अच्छी है, मेरी बेटी का ब्याह था, जब अच्छा। ले गया था। के बात होगी भाई? के बात, तमने यो धंधा पा रया के लोगां ने पागल बनाने का? भाई, पागल कौन सा बना दिया? छोरी का ब्याह था, गरीब आदमी हाँ, जब तै मांगू था, थारे बरगां का सहारा लाग के मन्ने भी अपनी बेटियां का ब्याह कर दिया। रहण दे, मन्ने बेरा है, किम्मे ब्याह भी कोन था, तम काटो लोगां का फद्दू। Our new बता, सुथरे तो हाथ पैर रहे, सुथरा भगवान ने तू बना रख्या, कोई काम कर लिया करे। भाई, यो ए काम सै, देख, सबके कर्म अलग अलग हो। म्हारे कर्म में मांग के खाणा लिख राख्या है, बस हम यो खावां हाँ। कर्मां में किम्मे कोन लिख राख्या, किते दिहाड़ी मजदूरी कर ले, सुथरी ढाल लोगां की गाल खाण लाग रह्या। भाई, जै तन्ने बुरा लाग गया हो, तो आगे तै आण की टाल कर दूंगा पहलवान। आवण की टाल तो पाछे करिए, पहले उस सूट के रुपये दे। भाई, सूट के रुपये कित तै दूंगा, मेरे धोरै तो सैं कोन्या, हैं? के बात है, पी गया उसकी दारू? भाई, फिर मारण क्यों लाग रहा? कम तै कम तो देख ले, तेरे बाप की उम्र का हूं मैं। फिर बाप की उम्र का सै, बाप तो कोन्या, बणोगे तम बाप। शर्म आओ तन्ने कहंदे नै, इतने बड़े बोल बोलदे नै। कुड़त्यां में तेरे बांस आण लाग रही है, दारू पी रहा होगा। भाई, कितना दारू पियो था, टाइम पास हो जाओ थोड़ा है। टाइम पास थारा तो हो जा है यार, म्हारा बरगा का जीणा दूभर कर द्यो तम पागल बणा बणा के। भाई, ये पाछा कोन्या आऊं थारी गली में। आऊं कोनी, आगे तै दिख भी गया ना, तेरे गेल इसा करूंगा। ठीक सै। जीण नै तरसेगा। आजा, चाल चाल बता, म्हारे घर पै आओ के, और कोई गाम कोनी के आड़ै, म्हारे घर बळ रहे हैं के? शर्म लिहाज तो आंदी कोनी। इसके तो फूल चोखे लाग रहे सैं। अरे तुलछा किसमें लगाई थी? ओ ये कोन्या। माँ, घाम में के करण लाग रही तू? अरे बेटा, के करूं थी? इन पौधे ने देखूं थी, पाणी पुणी टाइम पर दे सै के ना। अरे इसमें एक तुलसा लाई थी, वा होई कोन्या। कोनी, गर्मी इतनी पड़े है माँ, कड़े तुलसी जामे थी। ना रे, ये देख। दिखे है, थोड़ी थोड़ी दिखे सै, आस्ता आस्ता होएगी। हो जाएगी ना। अरे माँ। हाँ। मैं न्यू कहूं था, आज वो भिखारी मिल्या था, तम न्यू कहो थे वो सूट साट दिए हैं उसते। वो मिल्या था? हाँ, वो मिल्या था। फिर? सही जांगड़ियां पकड़ गी मन्ने तो, मन्ने तो थप्पड़ भी मार दिया। अर माँ ढूंढ रहे करे, बोल्या तो हम तो गरीब सां, बोल्या म्हारा तो कोई काम कोनी, बोल्या हमने तो भीख ए मांगणी पड़ेगी। माँ ओ फद्दू ना बणावे, हाथ पैर दे राखे हैं भगवान ने। सही। काम कर ले, मजदूरी कर ले। यो तो तय था, परंतु एक आधी धरी होगी उसके, जे मेरे हाथां चढ़ जाओ तो छठी का याद दुआ दूं। अर बस कालजे नै एक ठंडक सी पड़गी जिब तन्ने या बात बताई सै। अर माँ, बेरा है, मन्ने तो आड़े फटक्या गया वो, अपणे तै परला घर में, ताऊ नफे होरले में। हाँ। अर उनके घर में ना कोई था कोनी, अर झांक झांक के देखे, खुद ए गेट खोलण लाग रहा। तो बेटा, ये सब मांगते हांडे हैं, अर मौका मिलते ही जिस घर में कोई ना होवे, इब न्यू लगा ले, माणस चले जा काम पे, लुगाई घर ना हो, वा आपके बाड़े बूड़े में चली जा, तो ताला तो मारण ते रही। अर इन बरगे ये मौका ही ताकैं सैं, चोरी सिवाय इनका काम के है, और कुकर घर चाल रहा इनका। और माँ, ठीक कहण लाग रही है तू, ये चोर ए हो, ये बस मौके की ताक में रहे हैं, कद कौन सा ठाली दिखे ना। फिर आजकल ये वो पुड़िया पड़िया भी दे दे हैं, जिस तरह एक आधी स्याण पागल सी लुगाई हो ना, उसने बुला ले हैं, बोले, "तेरा बूझा करूं, तेरा न्यू करूं।" तो ये अपना देख ले, या घाट सै, हैं? बोलती ना होवे तो। अरे माणस नू देख ले, कोई समझावे है उसकी तो मान ले, जो खुद नै अकल ना होवे तो। के करूं माँ, मैं तो भतेरी समझाऊं के। अर मैं तो नू कहूं सूं, देख, सांप नै मारे ना, उस तै आच्छा सांप की माँ नै मार, उसके तो धर के आया ही सै। अरे इसने और दाऊं क्लास लगा दिए। माँ, या तो घणी समझाई है मन्ने, उसे दिन इसका इतनी समझाई है, मन्ने तो न्यू भी कह दी थी, अगर आगे तै इसी गलती कर दी ना, तो थप्पड़ लागेंगे। इस मौका तो माँ बकस दी है, आगे अपना ध्यान राखिए। बेटा, किसे स्याणे माणस नै कही सै, लातां के भूत होवे ना, वे बातां तै नहीं मान्या करे है। अरे वाह, या सै। अरे मैं तो इब तक देख ले, कदे मेरे बारे में कोई शिकायत सुनी है कि बहुआं नै दुखी राखे सै, ना। हैं? माँ। या काम की किमे कहवे है, अपनी नींद सोवे है, अपनी नींद उठे, जो जी करे वो काम करे है। मैं तो इनका काम में भी कोन्या बोलती, पर देख बेटा, नुकसान करेगी तो सुनाई जागी। तो माँ, नुकसान कौन सा होगा, न्यू बताइए। हाँ। चीजां का रुपये लागे हैं, our new लोगां देण नै चीज कड़े तै आवेगी। पर मन्ने इब ना इस बात का पछतावा हुआ है, और सासुआं की ढाल जद इनका उठती के बैठती के धरती रहूं अर ना, जिब ए सीधे रास्ते चालती रहूं अर। माँ, या ए तो गलती कर दी। या आई थी ना, उसे दिन तू आडे हाथां ले लेंदी ना, आज ये दिन कोन देखणे पड़ते। ये तो जमा मालकिन बनी बैठी है घर की, बता। बेटा, मालकिन तो यही सै, कोई बात कोन्या, मैं कै एक साल की सूं, पर आदमी नै नू सोचनी समझनी तो चाहिए ना। भाई, मान ल्यो जो भगवान के दया तै सारा किमे यो ब्योंत होया सै, तो के नू उठाण खातर थोड़ी सै भी उड़ाई जाओ तम। माँ, इतनी बुद्धि होंदी तो इन्ना ये काम करे के, हैं? मैं तो ना, ये तो मन्ने तो न्यू और लागे, पाछले घर में के बेरा इसतै किमे सिखाया सै, कोन सिखाया सै। ना रे बेटा, पाछा खोट माँ बाप का ही निकल ज्या है, पर इन बरगी निर्भाग जाम ज्या है ना, तो वे इसे ही काम करया करे हैं। और किमे काम धंधा कोनी आता इनने, बस आ गया कोई, बे रोणा पीटणा कर दे हैं, और इसे इसका दिल का तन्ने बेरा ही सै। के माँ, इतना भी दिल का नाजुक नहीं होणा चाहिए, समझदार होणी चाहिए। कितनी बड़ी हो रही है, बाळक का तो न्यू भी हो जा भाई, बाळक सै, इसका समझ में कोनी आई होगी। तो मेरे तो ना एक बात समझ में कोनी आवे, दाऊ पढ़ी लिखी सै, नू देखणा चाहिए, इनने तो वो काम कर राख्या है, पढ़े लिखे अनपढ़। के माँ, के पढ़ी लिखी, मन्ने तो नू लागे या मुश्किल ही पढ़ी होगी, नू कर क्या आगे पट्टी मार राखी होगी इसने। तो के बेरा बेटा, छोड़ ना, अपन के है, अपन अपना घर तै मतलब सै, बस इब समझाई है प्यार तै, प्यार तै नहीं मानेगी तो वाए बात सै, जिब घी सीधी उंगली तै ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पड़े है भाई। ना माँ, इब तो किमे गलती करी कोनी सै, अर आगे गलती करेगी तो बस इसका एक इलाज है, सीधे डंडे लागेंगे इसको और किमे कोनी। तो न्यू ए सुधरेगी या। कह्या करै ना, समझदार नै तो इशारा काफी होवै, जे समझ जाएगी, जे किमे भला घरां की सै तो, अर नहीं तो फिर इसनै अपणे आली करनी करनी है, अर फिर सासू वाला रूप मन्नै भी दिखाणा पड़ेगा। ना माँ, तन्नै कहण का तो मौका ही कोनी दूं, उसतै पहले ही सांगड़ दूंगा, कदे न्यू सोच दियो। सही है बेटा, मैं देख न्यू कोन्या कुहाणा चाहूँ ना, माँ नै अपणा बेटा भर दिया, बेटे नै बहू समार दी। ना माँ, इबकै थोड़ा सा फर्क लागण दे और उसे टाइम चढ़ण दे। इब कित जा रही सै वा? बेरा कोनी कड़ै जा रही है। मन्नै लागै दोनों घेर में जा रही होगी। जिबे भीतर तै तो आई सूं मैं, देखी कोन्या। के बेरा, AC तो चालदी छोड़ राखी सै। मैं ही बैठी थी बेटा भीतर नै। अच्छा, तू ही बैठी थी के? हाँ। हाँ, कदे वाए बिल, उसनै तो बेरा कोनी, बिल आवै सै कोनी आवै, छोड़ गई खाली। हैं? किमे कोन्या भाई, इननै काम लगाई रखा अर नै खेत में जाण कोन्या देते, खेत आला गेली गेली करवाई जां ना तो इननै समझ आ जा अर कुकर कमाया जा सै। अर माँ, मैं तन्नै न्यू कहूँ, इब इन कुआड़ां सांगड़ मार दिया कर। ठीक सै, ना तो फेर खामखा कोई आ जाएगा, जांदी दिखेगी। तो बेटा, न्यू कह्या करै है, कुआड़ किसके बंद होया करै, तन्नै बेरा सै नै, जिनकै किमे ना हो। इब सारा किमे भगवान के दया तै मौज सै, तो इन तै डरदे के कुआड़ बंद कर ल्यांगे, पर जवाब तो आपां नै देणा सै। तो माँ, कई बार तू घरां कोनी पांदी, अर ये पाछे तै मौका का फायदा ठा जां हैं, फेर आड़ै किसे कै चून घालदे पाओ, किसे नै रोटी देंदे पाओ, किसे नै रपिये देंदी पाओ। किसे धोरै जाके 2 मिनट बैठूं ना, बतलाऊं ना, न्यू कहूंगी, म्हारे घर नहीं आ जाया करो। मैं जाण के टाळे करूंगी, जिब्बे सूत बैठेगा यो काम। न्यू ए कर ले माँ। हाँ। आड़े आ जाएंगे अपणे, सही तो AC लगवा राखी, बैठ के भीतर आराम तै बतलाया करो। अर मन्नै न्यू ना घाम में हांड्या कर माँ, देखिए तू भी जमा हांड हांड के काली और होंदी आण लागी। ले, अच्छी बात करण लाग लिया, किसे दिन तन्नै मेरे ताईं भूरी देख ली। इब रंग सै वो तो उसा ही रहेगा। ना माँ, ब्याह तै पहली, म्हारे ब्याह तै पहली तू ठीक थी, इब्बे बेरा ना तन्नै के चिंता मार गई। डट जा, देख तू। ले माँ, झूठ थोड़ी ना बोलूं, ब्याह तै पहली की फोटो देखिए तेरी। ठीक सै, देख राखी सै मन्नै, इब उम्र हो रही सै, इब आपां नै के गोरे काले तै करणा है। अर दुकान पे तै आया सै के? हाँ, दुकान पे तै आया था वहाँ, फिर वो फटक गया, फिर एक बार तो मेरा दिमाग ही खराब हो गया। चलो कोई ना, हाथ मुंह धो ले, मैं रोटी घाल दूंगी, वा तो घेर कानी जा रही है। के बात, बणा के कोनी गई वा? बना के जा रही है, रोटी घाल दूं, न्यू कहूँ सूं। अच्छा, घाल। आजा। आज तो बहुत घणी भीड़ थी माँ ब्याणी। के बात? वो पेपर चल रहा ना CAT आला बाळकां का। अच्छा। 95,000 बाळक लागणे हैं, 14 लाख बाळकां नै फार्म भर राखे हैं, किस किस नै लेंगे? अरे बेटा, मन्नै तो को बेरा ना, वाए बात है, कदे स्कूल गई हूँ तो बेरा लाग गया। इब किसे नै बेचारे मेहनत करी है, वो तो लागेगा। ठीक सै, स्कूल में ना गई तू। क्यों, के हो गया? ना तो भीड़ में पावर। अरे सर। हाय हिमांशु। भाई, कै रुक्के मार लिए, क्यां बड़ रहे थे तम यार? रो रहे थे भाई, न्यू कुकर सांसम सांस हो रहा है। सांसम सांस होण की तो बात तेरी भाई। तो अरे मेरा को सारा गाम नै बेरा पाट रहा है। होया के? अर किमे बात भी होगी? अमित आली दुकान में आग लागी। दुकान में? अब भाज ले बे। अर अमित कित सै? भगवान, के बणैगा इब? छोर बेरा कोन्या। अर अमित फेर दुकान पे नहीं है तो कित जाए? चिंता ना करै माँ, सब ठीक होगा। हाँ, तन्नै तो कह दी बस चिंता ना करै ना, घर में बैठी रहै ना, जो दुकान चलावै है ना उसनै बेरा लागै है, कड़ै तै खर्चा आवै कड़ै तै नहीं, बेरा कोन्या। बता। कै लाख का सामान भर राख्या सै दुकान में। आग क्यूकर लागी फिर? अरे इसनै के भी 4-5 दिन पहला तो सारा सामान भरवाया था, इब या अकेली कड़ै गई सै, चाल। ये माथा कै हाथ लाए के होवै है भाई? जो किमे बण गी वा बण गी, के करां इब? के बण गी? अगला कर्जा तो उतरया ही कोनी है, जो दुकान करवाई थी, 25-30 लाख रुपये थोड़े हो सै के? रही कहीं। ऊपर 2.5 लाख का और सामान गिरवा रख्या, उसका के? वा ए तो कहण लाग रही सूं, पर शुक्र है छोरा तो बच गया। अर मन्नै न्यू बता, वा आग लागी कुकर उसमें? माँ, शॉर्ट सर्किट हो गया। न्यू क्यां तै? के बेरा माँ, वो बेरा ना मैं लट्टू बंद करणा भूल आया के, अर वो लट्टू सारी रात चसी गया उस टाइम। अरे लट्टू तै ना लागी वा, फ्रिज तै लागी है 100%। रात नै लाइट नै झटके मारे हैं अर फ्रिज वाली वोल्टेज तै होया काम सारा। जगह पे फ्रिज धरे हैं, डीप फ्रिज। ऊपर तै तन्नै पटाखे करवा रखे थे, थोड़े करवाया करें, अर पटाखे बेचने के दूर सी टेक्या करें, तन्नै सारा सब के मैं भर रख्या था। के बेरा भाई, उसमें तो बेरा ही कोनी लगदा, सारा सौदा बळ्या पड़्या है, के होया के ना होया। ना होया। मैनेजर थी सारी, या पटाखे भी जता के लागी है। न्यू मानो अड़ोसी पड़ोसियां नै नुकसान ना किसे का, ना तो यो और क्लेम भुगतना पड़ जा रे। अरे बेटा। भुगतना क्यों ना पड़ जा रे, के बेरा अगले क्या बोल रहा है, म्हारा तो इतने का नुकसान होया सै, अर वे देणे ही पड़ जा रे। शुक्र है, यो नुकसान नुकसान तै सर गया। जे छोरे कै किमे हो जांदा, फेर कित बड़दे। ऊपर आले की दया तै यो तो ठीक ठाक सै, वाए बहुत है। ठीक। मन्ने तो न्यू लागे, अपना तो राम गेल लाग गया। के राम गेली लाग लिया बेटा, गलती खुद कर द्यो हो, दोष उस राम ने दे द्यो कि मैं राम ना करता, जो कुछ होवे है अपना आप तै होवे है सारा किमे। मन्ने तो तेरी 20 बै न्यू कही भाई, छोड़ दे इस दुकान ने, किमे तो उधारियां ने मार दिए। हैं? रहे हुए भी कसर लिकड़गी। कहा करता रहा, कोनी फाबे तेरे दुकानदारी। इनकी लुगाई मानती हो तो यो माने, क्या है बात ने भी। तो भाभी, मन्ने के बेरा था न्यू हो जाएगा। इब इसने दोष देण तै के होवे सै, होणा था वो तो हो लिया। अर इब न्यू सोचो आगे के करणा है। के करणा सै माँ? इब भी कसर रही करवाण की, फेर दुकान करवा दी उसकी। कड़ तो होएगी, अगला कर्जा उतरया कोन्या है। इब तो न्यू लागे है, बस तासले उठाओ और दिहाड़ी पे जाओ, और किमे इलाज कोन्या। अर जिब कही थी, और किमे काम धंधा देख लियो रे। इसने तैयारी करी थी आपकी, यो सरकारी लाग गया, तू के लाग कोनी सके था, पर ना, अपन तो खुद का काम करणा है, यो कर लिया खुद का काम। तो माँ, सोची तो अच्छे खातर ही थी, माँ सुथरी ढाल घर चाल पड़ेगा, दुकान तै दो पीसे आ ही जावेंगे। मन्ने के न्यू बेरा था कि भाई इसमें आगे चाल के काम हो जाएगा। ठीक सै भाई, तमने कोनी बेरा था। तेरे हाथ में छोड़ राखी थी पूरी दुकान तेरे भाई ने, तन्ने संभालनी चाहिए थी। तो भाभी, मैं तो रात ने आ गया घर, मैं सारी हाण भी दुकान करूंगा तने। पाछे तो बेटा आवे है। तो सारा कर्जा ही हमने भुगतना है, तन्ने कोन भुगतना? तू तो हाथ पै हाथ धर के बैठ गया। डट जा इब। बेरा कोन्या, कड़े की बात कड़े लेके जा सै कर्जा। छोरा बच गया, वो थोड़ा सा के कर्जा जींदे जियां के न्यू ही होंदा रहा है, किसका कोन्या था। आधी दुनिया में इसे पाऊं जिनका कर्जा पाओगा। कोई और काम धंधा देख लूंगा भाई, पर जाए और के। देख लूंगा, नहीं भाई, देखना पड़ेगा। न्यू कोन्या पार पड़े ने, इब इतना ब्योंत भी कोन्या के और उठा के पीसे करता रहिए, तेरी दुकानड़ी करवा दे। ना माँ, यो तो मन्ने भी दिखण लाग रहे हैं। पहले ये उतरेंगे और पाछे और किते ठाए जावांगे। क्यों ठाए जांगे भाई? बेरा कोन्या किसका के माड़ा करया है जो ये आगे भुगतण लाग रहे सां। अरे आज तक हमने तो किसे तै होठ का फटकारा भी को दिया ने, हाँ जी गेली हाँ जी, ना जी गेली ना जी राखी सै, किसे तै कोई दुख तकलीफ कोन्या दी, फेर भी बेरा कोन्या। समझदारी का काम कोन लिया भाई तने। बाहर भीतर बाजार में किते सामान लेण जावे, शाम ने बूढ़ा आके सोण खातर आवे, ये सुसरा उस एमसी ने घेर आवे। कौन समझावे? इतना ज्ञान कौन देवे इनने? भाई, रोजे एमसी गेर के आया करता, और उसे दिन यार ध्यान ना तो रहे बढ़िया। तो तेरा ध्यान कड़े था, नू बता दे ना, कड़े रहे सै तेरा ध्यान? जो तेरा ध्यान दुकान पे ही ना है, तो के क्यां का कमाई होवेगी? काम ने अपना कर्म मान के चालो ना, जिब जाके कमाई होवे सै। ध्यान तो बेरा कोनी औलाद का कड़े रह है। तो माँ, उस दिन बारिश बुरिश आ रही थी और बारिश के कारण लाइट कोनी आ रही थी और मैं गेर दी होगी एमसी। ठीक सै, तेरे तो इतने कहे तै सर गया, इब हम कित बड़ां, नू बता दे। अर नू कर, जिन तै उधारी दे राखी है ना, अर पीसे रह रहे हैं, इसे 2-2.5 लाख रुपये तो उधारी कर राखी तने, किसे के 15, किसे के 10, किसे के 20। 1 रुपया भी कोनी आवे, कदे स्याणी बणदी हो माँ तू। वो सारे बही खाते बळ गए उसमें। ठीक है, किसे 15 मांगे था, नू कहा दो ही मांगे था मेरे तो, दो वाला नू कहा मेरे तो मांगता ही कोई नहीं। ले रे बेटा, कोई वो ऊपर वाला सब किमे देखण लाग रहा सै, जो खावेगा वो भुगतेगा। ठीक सै, सिर पे खड़ी रहेगी के, कर लियो अपना काम जाके। शिक्षा दवाई रखो इन तई। देख ले भाई कोई काम धंधा अर लाग जा। इब है ना, किते तै कोई कर्जा लेण की जरूरत ना सै। सारी जिंदगी हम नहीं भुगत सकते इनके रपिये। रे किते काम धंधा लाणा पड़ेगा, लोग के कहेंगे? एक बार में ला दिए ना, 35 लाख रुपये थोड़े ना होते। ठीक सै, 35 लाख रुपया में सब बढ़िया मकान बन जा, देखण जोगा। मैं बात तने देखण लाग रहा हूँ पाछले कुछ दिन तै, तू इस 35 का रट्टा छोड़ण लाग रही। माणसां तै प्यारे हो के पीसे, अक माणसां तै प्यारे हो हैं? तो अपने आप कर लेगा, सारी उम्र हमने ठेका ना ठा रख्या इसका। तेरे कहे तै ना होवे, समझ में आई बात? यो घर जुकर मैं चाहूंगा ना, नू चालेगा। बस हो रही है इस घर की चाहणी और ना चाहणी। मैं तो नू कहूँ हूँ, अपना न्यारा हो ले इब, बहुत दिन हो गए हैं बर्दाश्त करती ने, हद पार हो ली है इब। बड़ी बेहूदी लुगाई है भाई, किस तो और न्यारा, छोटा सा पाला था हमने मेरा भाई, कुकर छोड़ दिया आज उन्हें अकेला दुख में। साथ दे रख्या है ना एक बार, साथ दे के देख लिया ने। वो दिन एमसी बंद करया वर वो, तो इतना नुकसान ना हो वर, तो नहीं बेरा इस चीज का। लापरवाह हो, उसने आगे तै आगे करता भाई दिखे सै, जा तो वो नू रहवे सै, ना वो एक बार ऊपर पड़ेगी ना, जब आप पे बेरा पाट जाओ ना। पर तू घणा धर्मात्मा बना है ना। अपना भाई का साथ देणा पड़या करे, एक बार नहीं, 100 बार देणा पड़ो चाहे। या बात मन्ने तेरी मान ली के जायज है कि जिम्मेवारी नै समझेगा जिब कामयाब होगा, इस बात में तो दम है, लेकिन या बात ना कहो कि उसका साथ कोनी देणा, या तेरी गलत बात सै। मन्ने तेरे तै एक बार कह दी ना, उसकी लुगाई का बेरा भी सै तन्ने। खोयो देड़ पा जा, उसने रित्ता नहीं जाण देती। सूट पे सूट धकाए जा है, नरा राशन बांटे जा है रसोई का, जो घरी की माँ की बाबू लेगा गेर के जा है। इन्हें नू ना दिखता, क्यूकर कमावे है। वा एक धकाण पे लागी रहे, एक जना फूकण पे लाग्या रहे, नू घर ना चाल्या करते। कहता मेरी बात मान ले ना, मैं फांसी खा जाऊंगी, बता दी सै। ना तू और क्यों खड़ा करे सै, तू खा जाए फांसी, गलवा दे हमने सारा कुणबा ने तू। तो मेरी बात मान ले फिर, बढ़िया रहेगा और फायदे में रहेगा। बता दी है मन्ने तेरे तै, न्यारा हो ले चुपचाप, और कह दे मैं जरूरत रुपये कोना भाई। कोई बात कोनी, माँ तै करूंगा मैं इस बारे में बात। बात बुत ना करनी है, कहनी है, अर मेरे पे ना होवे। अरे तो फिर कह दूंगा, कोई बात ऐसी आपसे कही जाती होगी। माँ ने समझाऊंगा भाई, ना जिम्मेवारी का एहसास हो जाएगा, कर दे माँ न्यारा। जब बे जागा, इब जाके लोगां के तसले ठाओगा ने, जब आप बेरा पाट जागा, फिर इसने नू याद आओगी, मेरा भाई क्यूकर करया करता मेरे खातर, क्यूकर कमाया करता दिन रात। आपे बेरा पाट जागा, चार चार दिन घर तै बाहर रहना हंसी खेल कोन्या। सै तो लपना लुगाई भाई, आखिर में करवाएगी इस घर के दो टूक। अरे भी बोलण तै डट रही, एक गाड़ी जबान लाग रही है, कैंची ढाल जबान चाल रही है। कैंची की ढाल जबान चाले ने, तेरा बसाण की सोच राखी है, ना कि तन्ने छोड़ के भाजण की, तेरा उजाड़न की, समझ गया? जहाँ तक अपनी आगे तक की सोचू हूँ, पर तन्ने लागू सूं मैं भूंडी। ओली बात करवाए जाओ कदे भी। नू ना कहता कि यार तू मेरे खातर भले की कहवे है, आगे अपने भी परिवार बढ़ेगा, आपां ने भी चीज चाहिएगी, आपां ने भी रुपया चाहिएगा। और आगे कितनी महंगाई होण लाग रही सै। फिर एकदम तो तेरी ढाल सिंगां में नहीं ठाया करे, ऐसे अवसर होया करे बात, तरीका हो बात कहण का, बोलण बतलाण का। तू तो इब रुपये लिया के देण नै हो रहा था इसने, जब मैं ना बोलूं और तो इब मन्ने बेरा सै न तेरा। अरे फिर कोई दुश्मन थोड़ी सै, भाई सै मेरा, मेरी माँ का जाया सै। तो इब उसका ब्याह हो रहा सै, बालक कोनी वो, ठीक सै, जिम्मेवारी गेर उसके ऊपर, उसने बेरा पाटे। रामफल के भाई थे। डट जा तू, क्यों सर में दर्द कर दिया, कर लूंगा माँ तै बात मैं। कर लूंगा माँ तै बात। बाकी सीधी बात रही, रुपये मैं भी नहीं देण दूं कत्ती, चाहे किम्मे हो जाओ, न्यारी होके बैठूंगी। बतेरे दिन सहन कर ली, बतेरा नुकसान सहन कर लिया, इब कोन्या होगा। अरे सर, के कहण लाग रहा सै बेटा? सारा घर तो पहले ही खिंडा पड़ा है, इतना नुकसान हो रहा है, और तू न्यारा होने की बात करण लाग रहा है। देख माँ, ना तो मन्ने घर खंडाया और न्यारा होने की बात करूं मैं जायज। तो फिर यो इतना कर्जा हो रहा है, वो कौन उतारेगा? जिसने कर्जा लिया है ना, और जिसने करवाया है, वो उतारेगा। मैं कुकर तारूंगा माँ? डंग डंग पे इसका दुकान में पीसे लगाए, जिस टाइम पर दुकान का सामान सामड़िया, लाख लाख 50 50 हजार रुपया इसका कट्ठा सारा लगाया मैंने, करवाया सामान। देख बेटा, मेरा तो यो ही कहना सै, इतना नुकसान हो रहा है ना, पहला मिलजुल के दोनों एक कर्जा उतार लियो, बाद में हो जाइए न्यारे। और ना, हमने जरूरत ना है इसे कर्जा उतारण की, बतेरा कर लिया थारा। क्या रे बेटा, यो तो नौकरी लाग रहा है, वो कर तो उतारेगा इतना कर्जा। तो फिर माँ, अपनी मेहनत तै लाग रहा है नौकरी, के इसके खातर लग गया था, और सारी जिंदगी इन्हें का बोझा ढोवांगे के हम? माँ, किसी बात करण लाग रही है तू? और बता, भीड़ पड़ी में अपने ही काम आवेंगे, दूसरा कौन काम आओगा? ए बेबे ना, हमने इसे अपने की जरूरत ना सै, हम तो नुए ठीक सां, काल नै हमारे बालक भी होवेंगे, ठीक सै, परिवार भी बढ़ेगा, के सारी उम्र इस कर्जे नै तारण में लागे रवां, यो एक काम रह गया एक। तू सोच के तो देख, यो के नौकरी नू ही लाग गया के? मन्ने भी तो किमे करया होगा इनका खातर, औलाद तो मेरी ही सै। माँ, औलाद पर रुपया लगाया जाया करे, पर वे खुद की मेहनत पे करया करे, जो कुछ करया करे, नू कोन्या। है रे, या इतनी बोलण लाग रही सै, तेरे मुंह में चिड़िया भी आगी के, बोल्या कोन जा किमे? ठीक बोल रहा सै यार, जायज बोल रहा सै, नाजायज बोल दियो तो मैं 1 मिनट में डांट दूं माँ इसने। के जायज बोल रहा सै? न्यारे हो के देश बस रहा है, यो हो जाए किमे पट मेली कोनी पड़े। माँ, इनका मन में आ रही है न्यारे होण की, इनते समझाए का कोई फायदा कोन्या। अरे भाई, ये बड़ी बड़ी बात करया करता, वे बात कड़े गई तेरी, ज्ञान की बात करया करता तू। और दुख में तो भाई का साथ दिया करे, ना का भाई तै अलग होया करे। भाई एक बार दिया जाए खड़ा पाया है, अब उस टाइम कोनी खड़ा पाया, इब अपना कमा रखा भाई। एक बार साथ दे दिया तो थारा 50-50 बार थोड़ी ना देवांगी। तने मानी मेरी कदे हाथ नहीं ना तने सुनी। कद कोन मानी भाई। लुटा दिया सारा सौदा, आधा तन्ने उधार में लुटा दिया, तो आधा तन्ने जलवा दिया। इसका हाथ में था के? जो होनी होगी, वा होगी। होगी तो फिर माँ तू करवा दे ने, तू करवा दे दुकान, तू लिया अपने पीहर ते, तेरे तो रहूं ना सै तो। न्यू क्यां तै बोलण लाग रही है माँ ने, थमने ना सहारा लगाणा ना तो ना लगाओ, लेकिन उल्टा सीधा मत बोलो माँ ने। माँ ने ना फेर तो ल्या ल्या के ये सारा किमे इतना कर राख्या सै। अर यो पढ़ाया लिखाया था तो सब किमे करया है, अपना आप तै कोनी लाग गया यो, कहाँ का भी पहला तै लाग गया ये नौकरी। तो क्यों गुस्से मारै बहू आगे माँ? कद सी ल्याई पीहर तै? जाणू सूं मेरा मामा मैं। तू क्यों बटाई पैदा होया था के? नंगड़ सैं दोनों, जै भगवान भी हर भगवान भी। हाँ, सैं नंगड़, एक तो तमने दिखाएंगे ना कि उस काबिल बना दिए थारे ताईं, तो अपने पैरां पे खड़े हो जाओ, बोलण जोगे कर दिए ना। एक चवन्नी का सहारा कोनी कदे। ठीक है, कच्ची आ गया वो। रेपटा होगा, उल्टे हाथ का ही भी न्यारे कर दूंगी मैं तमने। अरे भाई, बाबू को जाए पाछे मामू होर ने तो सहारा लगाया था। वो इसने के बेरा? भूल गया ना ये तो, पीसा हो गया, सरकारी नौकरी है इसके धोरै। यो तो शुक्र सै माँ मन्ने टेम तै पहले कह दी, न्यारा होण की। थाम तो 5-4 साल पाछे हुआ ने, तो भी मन्ने गलत बताओ रे। इब जी ऐसे पाल दिए, नौकरी सारी तनख्वाह ले लिया दिया करदा, और आज मामा अच्छे लागण लग गए। मैं तो कदे दुख सुख में खड़े कोनी पाए, वो कदे दुख मत हो। इसे घटिया आदमी धरती तख्ता पे कोन देखे। क्यों भाई, थारा बाप जब छोड़ के गया था ना, तब नू कोन्या था के भई हाँ सारा किमे मेरे धोरै था। जे वे ना होंदे तो आज किमे कोनी हुआ। माँ, एक बकवा चाहे 100 बकवा, हमने जितना करणा था उतना कर दिया। ये म्हारे बस की ना, हम तो ये होवांगे न्यारे। अरे तू ही भाई, चाहे भूंडा मुंह करे और चाहे अच्छा करे, माड़ा बताइए चाहे भला बताइए, न्यारा हो और मेरा पांडा छोड़ भाई। 5 साल हो गए मेरे यार लाग्या ने, सारी तनख्वाह तन्ने तो आग लगवाई, तेरी तो जरा सी लागी, बोल्या शॉर्ट सर्किट हो गया, नू बेरा तन्ने आता आग लगाई है, तो तार तो लगी है। अरे भाई, तन्ने अपने भाई पे इतना भी भरोसा कोनी, मैं खुद तो आग ला दूंगा रे। बस अमित, रहण दे, दिखण लाग रहा किसने कितना भरोसा है। और तमने जी फैसला कर लिया, तो मेरे तै के बताओ हो, टेक लियो अपने भांडे न्यारे, हो जाओ न्यारे न्यारे, यही कमी रह रही थी बस, दिखा दे लोगां ने तमाशे। देखने थे माए तो। तन्ने भी कह्या करदी जिब, देख ले कोई ढंग का काम ना, इब कर तो उतारा गए, पर मैं भी देखूं सूं। माँ, मन्ने के जाण कर के करवाया है, होनी हो है, वा होगी। फिर इब सोच करे का सहारा भी के है, जो होना था हो गया। अर माँ, मैं दूंगी इसका साथ, दोनों धणी फिर कंधे तै कंधा मिला के कमावांगे। उनकी ढाळ कोन्या जो बखत पड़े पर साथ छोड़ गे। अर माँ, उतर जाएगा कर्जा, मत सोच करे। अर जब आदमी की नीत साबित हो ना माँ, तो भगवान भी साथ दिया करे। अर नीत गेल बरकत सदा होंदी आई। ठीक सै भाई, माँ तो बीच करना ठीक चाल आ रही सै, जो उसने किमे कहे तो वो सुनावै है, तमने तो कहूँ कि मरणा हो रहा है माँ का, तो जो को तमने सही लागे उस ढाळ कर दे। भगवान सबका भला करे भाई। हे मालिक। हाय बेटी। बाबा, ठीक सै ताऊ? हाँ, मैं तो ठीक सूं बेटी। हाँ, यो घर भी थारा है के? ना, ना ताऊ जी, यार तो मैं है ना, झाड़ू पोछा करया करूँ और काम करके लिकड़ी थी। अरे, झाड़ू पोछा करया करे, थारा इतना बड़ा तो घर रहा और तम तो पैसे वाले आदमी हो और तमने भी झाड़ू पोछा इसी के नौबत आगी बेटी? बस ताऊ जी, ढलती फिरती छां है और इस परमात्मा की माया, ज्यूकर राखे नू रहना पड़े है। वो गरीब एकल्या का कोनी रहा, उसमें तो दो हिस्से हो लिए। दो हिस्से हो गए? हाँ ताऊ जी। तो फिर बुरे बेटी टाइम में सबने कही है कि अपने भी साथ छोड़ जाया ये करें। क्यां का बुरा टेम आ गया इसा? मन्ने भी तो बता दे बेटी। कुछ ना ताऊ जी, छोटा कारोबार छेड़ रहे थे, एक दुकान थी, उसमें आग लग गई। परमात्मा ही जाने क्यों। कित कर राखी थी तमने दुकान? तोशाम में। ए बेटी, उस दिन तो मैं उड़ै था, उसमें तो घणी कसूती आग लग रही थी, सब किमे बळ गया उसका तो। हाँ तो। थारी थी वा? बहुत घणा नुकसान हो गया बेटी, बहुत गलत होया। नुकसान, नुकसान नहीं तो गोड्डा कर्जा चढ़ गया। गोड्डा कर्जा चढ़ गया? ए बेटी, देख, बुरा तो मानी मत ना, अर इतना बड़ा मैं सूं भी कोन्या, हैं? पर देख, ले, 5000 रुपये सैं। अर बेटी देख, न्यू झाड़ा पोछा करे ना किसे का, उस तै अच्छा ना, अपना सिलाई करण आली मशीन मुशीन ले आइए, अर घर ना अपना काम करेगी ना तू अपना। ना ताऊ जी, मैं आप पे क्यूकर पैसे ले सकूं? तू उस दिन कहे थी ना, मेरे बाबूजी सा लागूं, हैं? तो बेटी न्यू समझ लिए, तेरा बाप सूं, हैं? कोई बात ना बेटी, बेटियां ने देणा धर्म हो है। अर मन्ने अपनी बेटियां तै भी तो दूं हूँ। ये तू भी मेरी धर्म की बेटी है, वा पाप की। मैं ये एहसान क्यूकर तारूंगी आपका? ए बेटी, एहसान किमे नी होंदा। देख, दुख सुख में एक दूसरे का काम आणा चाहिए। यो ही तो समाज है जो एक दूसरे के दुख सुख में काम आवे। उसने तो इंसानियत कहवैं बेटी। या भी बात कोई कोई समझे है ताऊ जी। जो घर के लोग होवे हैं ना, वे तो नू सोच के दूर हट जे हैं, इब थारी छाती पे छड़ा गड़ गया। ए बेटी, देख, ऊपरला कितना बुरा कर दो, इंसान ने दूसरे का बुरा नहीं सोचना चाहिए। मेरा मानना तो यो सै, लाडो, तू अपना अच्छा सोच और अपना काम कर। चलो ताऊ जी, घर ने चलो। ना बेटी। रोटी खा के जाइयो। घर ने ना जांदा मैं, मैं कहीं नरली गाल में जाऊंगा और मन्ने एक दो काम भी है, उनके मन्ने भी काम और राखे हैं, वह करने हैं बेटी। बेबे का ब्याह हो गया? हाँ, हो गया बेटी। सुथरी ढाल निपट गया सब? सुथरा निपट गया बेटी, और बहुत बढ़िया घर मिल गए, चैन पाऊंगी। ठीक है ताऊ। हाँ, ठीक सै बेटी, जाऊँ मैं। भगवान, इस दुनिया में जित माड़े माणस बणाए हैं, उड़े इतना अच्छे भी बणाए हैं। माँ, तू रुक्का मार ले, मैं तो कह आई थी, नाटै हैं मेरा कहे तो, तू ए देख ले, कह के मैं आ सकती। ए बेटा, रात सुथरी ढाल कही थी इण तै, बेरा कोन्या के कान लाग रे सै। हरीश! तान्या! आ जाओ ना, बाहर होण लाग री सै। देख, सुणदे भी हों तो। 9 बजे का मुहूर्त दिया था पंडित जी। क्यों टालण लाग रही माँ, के बात होगी? अरे, मन्ने तो अच्छी भली कही थी रात, मैं क्या मुहूर्त सै दुकान का, उड़ै चालणा है। तेरे के तो काम चल जाएगा, ड्यूटी पे ना जाऊं, एक दिन के 2000 रुपये कटैं, ना जाऊंगा तो। तो बेटा, कोई घर में शुभ काम होवे, उसका तो छुट्टी ले सकां। हाँ, इतना छुट्टी ना ली। माँ, भाई, चलो, मुहूर्त लिकड़न लाग रहा है यार, सारी तैयारी हो ली, थारी बाट है। बेटा, इन्हें की बाट देखूं थी मैं कि ये चाल पड़ें गेली। कोई ना, फिर थम जाओ। भाई, तेरा अपना काम सै, तू संगवा, मेरा के काम सै उड़ै, मैं जा अपना ड्यूटी पे। काम क्यों नहीं नकार, आपका के न्यारा सै बता। और कट्ठे चाल्या करां खुशी के मौके पे, तो न्यू थोड़ी ना खंड में। और भाई, तेरे बिना कुकर बन जाएगा यो काम? न्यू कहा करे, बड्डा भाई तो बाप समान हो जाए, हैं? हाँ, और देख, तू ए न्यू करेगा तो पाछे के होगा भाई? मुहूर्त का टाइम निकलण लाग रहा है, न्यू वार नहीं करया करे। और जब सारी तैयारी करके आ रहा है यो, क्यों बाट दिखाण लाग रहे सो? मैंने तो रोटी बना के इनका टिफिन पैक कर रखा है, तो जाएंगे। तो भाई, एक बात बता, 1500 रुपये मैं दे दूंगा एक दिन की दिहाड़ी, हैं? तेरे तो बढ़ गए रुपये। और रुक जा, पीस खराब है, एक मिनट। रुपया आला बन के देखा सै। तो जब झोली पाटी हांडा थी तेरी। ए डट जा, ये बिरच बिरच की छाया हो है, कदे धूप कदे छाया, सारे में बीते ये दिन। सही कहा है, एक से दिन कदे नहीं रहा करदे, के बेरा माणस का किस दिन किस टाइम टाइम बदल जा। बस उसे बात ने पकड़ के बैठी है। जिब सुथरी ढाल छोरा का काम चाल रहा है, मुहूर्त का दिन है, खुशी का दिन है, उड़ै तो चालो नहीं, बस अपना ले राह लाग रहे सै। बेबे, म्हारे तै कोई गलती होई, हम हाथ जोड़ां हां, म्हारे गेले चालो। ना बेटा, किमे गलती कोनी आई, चलो आगे नै हो ल्यो। चल भाई, ना मानते तो। चने भो दूं सवेरे खातर, सब्जी बन जाएगी आलू की। आ गए? हाँ, आ गया मैं तो। न्यू बता, बढ़िया निमट गया नी सारा? जम्मा बढ़िया निमट गया। और मैं तो उनको, दो तीन बाबे और आ रहे थे उड़ै। अच्छा। आशीर्वाद दे के गए हैं कि थारी दुकान बढ़िया चल रही है। आपने ये एतराज ना आया ना बाबे पे? ना, एतराज क्या तो था? सही है, आपकी सोच तो बदली। अरे माणस कितने के आगे थे? माणस भी घणे आगे थे। अच्छा। जितना सामान मंगाया था ना, लगभग सारा ही लग गया था। अच्छा, हाँ। बढ़िया हो गया ये तो काम। हाँ, और बाबे ती के कुछ दिया फिर? बाब्या ती दे दिए, तीन बाबे आ रहे थे, 501, 501 रुपये दे दिए तीनों आते, और राजी होके गए हैं जम्मा। बढ़िया करया। अरे देख, इस मुकाम पर जित आज आपां पहुंचे हां, उसका पीछे एक बाबे का हाथ सै। बाबे का हाथ है? हाँ। कौन सा बाबा? तेरे याद है वो, जब मैंने किसे ती सूट दिया था? अच्छा, वो भिखारी? भिखारी ना है वो, अपने खातर तो भगवान सै। भगवान सै? हाँ, अपना यो काम चाल्या है, उसने दिए थे उस दिन मेरे ती 5000 रुपये, जो मैं तेरे ती ल्या के दिए थे। अरे, आपां छोटी सी चाय की दुकान ते, अर आज आपां ने इतनी बड़ी दुकान करी है। हैं, स्याणी, मन्ने तो घणा बड़ा अपराध कर दिया। देख, एक दिन वो मन्ने मिल्या था और मैं उसते घणी तो बुरी भली कही और थप्पड़ भी मारया। थप्पड़ भी मारा तूने? मन्ने बेरा कोन था स्याणी, वो इसा भला आदमी है। मैं तो न्यू सोच्या, ये बाबे बुब्बे घरां नै लूट खाण के हो हैं बस, और किमे कोन करण के हो हैं। तन्नै ना बेरा, के बेरा किस भेस म्ह आ कै अर मिल जावै। अर एक दिन विष्णु भी अपणा भेस बदल कै नै परीक्षा लेण ती भगत के द्वार पै आया था। भगवान का न्यू ना बेरा किस रूप म्ह आ जावै। स्याणी, मन्नै भी न्यू लागै है, वा ए तेरे आली बात सै। भगवान के बेरा मेरी परीक्षा ही लेंदे हो। इब तो मैं उसनै जरूर टोहूंगा, अर मैं तो न्यू कहूँ, उसके कदम अपणी दुकान में जरूर पड़ने चाहिए। फिर तो अपणे भारी न्यारे हो जाएंगे। तन्नै बेरा, वो नरसी सेठ कितना कंजूस था, अर श्री कृष्ण भगवान नै एक बामण का भेष धारण करके नै अर उसके बारणै पै आया था मांगण ताईं, अर नरसी सेठ नै एक पाई खातर मरण तक का नाटक कर लिया था। अर फेर पाछै जब उसनै बेरा पट्या तो सब कुछ दान दे दिया। तो न्यू ए स्याणा, न्यू नी बेरा इन मंगत्यां के भेस में कद हरी मिल जावै। स्याणी, मेरी भी आंख बंद हो रही थी, अर जो तन्नै आज सच्चाई मेरे तै बताई है ना, मेरी आंख खुल गई। अर तन्नै बेरा के वो कड़ै रहवै है? ल्या मैं उसनै टोह के ल्याऊं। मन्नै कोन बेरा, अर मेरे तो उसनै सिर पै हाथ धर राख्या है, मैं तो उसनै अपणा बाप तै भी बाध मानूं। स्याणी, जब तेरा ही बाप हो गया तो मेरा भी बाप हो गया। हाँ। ले मैं टोह के ल्याऊं उसनै, ठीक?